सभ्य मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली विधानसभा लेल चुनाव प्रचार कल थम गेल, कल करावल जायत चुनाव। महाकुंभ में बसंत पंचमी के दिन 1.98 करोड़ लोग पवित्र संगम में लगौलन आस्था के डुबकी। जगह जगह कैल गेल विद्या के देवी माता सरस्वती के पूजा आराधना। सदन में खड़गे कहलन कुंभ भगदड़ में मृत हजारों लोग के दे रही है श्रद्धांजलि, सुन के हो गए हंगामा। बिहार के 2948 स्कूल प्रधानमंत्री श्री योजना में शामिल कैल जाए। राजस्थान विधानसभा में धर्मांतरण विरोधी बिल पेश कैल गेल। ऑनलाइन ऐप से 3 अरब ठगी करे वालन 24 ठग के पुलिस कैला गिरफ्तार। सेंटेक्स 319 अंक नीचे लुढ़क गेल। तेलंगाना विधानसभा में जाति सर्वेक्षण पर चर्चा आज हो सका है। मध्य प्रदेश के टीकमगढ़ जिला में पिता के अंतिम संस्कार लेल दुगो बेटा अपने में झगड़ गेलन। बात इतना बढ़ गेल कि अर्थी के 2 टुकड़ा पर करे पर बेटा अड़ गेलक। महाकुंभ भगदड़ पर संसद में हंगामा, सुप्रीम कोर्ट सुनवाई करे से कैलक इनकार। उत्तर सीरिया में कार बम विस्फोट में 19 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति के फरमान जल्दीए यूरोपीय यूनियन पर लगावल जा सका है टैरिफ। ट्रंप मैक्सिको से आयात पर टैरिफ 1 महीना लेल रोक दिलन है। 13 फरवरी के प्रगति यात्रा के दौरान बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन काफिला के साथ जैतन इमामगंज। गया जंक्शन से खुले वाला 15 गो पैसेंजर ट्रेन के रद्द कर देवल गेल। निर्मल निरंजना लेल 11,000 दिया माया सरोवर उद्यान बोधगया में जरावल जाए। बोधगया में बुद्ध के अस्थि के करावल गेल नगल भ्रमण। आओ अब कुछ खेल के समाचार। टाटा स्टील मास्टर शतरंज खिताब प्रज्ञानंद गुकेश के 2-1 से हरा के जीत लेलन। इंग्लिश प्रीमियर लीग में मैनचेस्टर सिटी और मैनचेस्टर यूनाइटेड के करारी हार। यानी संजू सैमसन के अंगुरी में फ्रैक्चर हो जाए से वो 6 हफ्ता क्रिकेट से रहतन दूर। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।